जय झूलेलाल। जीअं त तव्हां सभिनी खे पतो आहे कि सुभाणे 16 तारीख़ 16 अक्टूबर जो शरद पूर्णिमा आहे। त असां शरद पूर्णिमा खां गुरु नानक जयंती यानी कार्तिक पूर्णिमा ताईं कारकतनि जो स्नान सुबुह ब्रह्म मुहूर्त में कंदा आहियूं ऐं परीहं खां कारकत कथाऊं ॿुधण या पढ़ण चालू कंदा आहियूं। त तव्हां सभिनी खे अगरि कथा ॿुधणी हुजे त मुंहिंजे हिन चैनल ते कारकत जूं कथाऊं अपलोड थियल आहिनि। अॻिते बि मां अपलोड कंदमि छो कि 40 अध्याय आहिनि। गुरमुखीअ जी कथा इहा ॾाढी वॾी आहे त हिन में 40 अध्याय आहिनि जो कि कॾहिं कॾहिं 2 अध्याय बि विझणा पवंदा। त तव्हां उहे सभई ॿुधी करे सभिनी खे शेयर बि कजो। जय झूलेलाल।